नमस्कार प्रणाम भैया। रहो सबके बीच में एगो हम 2008 में एगो फिल्म देखला रहनी कहाँ जीवा राजा नजरिया लड़ाई के ओमनी के एगो गीत याद पड़ल बा। रहो सबके सुनाओ तनी। बहुत सुंदर गीत बावे आ उ गीत हम स्कूल में सबसे ज़्यादा गाई। ये गीत के मंच पर अभी नहीं गौल तो कनी देर वो सबके गा के सुना दी कि अरे कहूँ कमाएला चल जइहा पेट के सवाल बा, सबसे जरूरी जग में रोटी और दाल बा। उ माटी ना छोड़ी जहवा हो, उ माटी ना छोड़ी जहवा खड़ियाइल तोर पाम रे। मत भूलैहा परदेसी अपन गाँव रे, मत भूलैहा परदेसी अपन गाँव रे। कहूँ कमाएला चल जइहा पेट के सवाल बा, सबसे जरूरी जग में रोटी और दाल बा। उ माटी ना भूलिहा जहवा खड़ियाइल तोर पाँव रे। मत भूलैहा परदेसी अपन गाँव रे। अंतरा देखी कितना सुंदर बा कि अरे आम के बगैचा अमरूद लीचियानी, लंगटे नहैला जवन पोखरा के पानी। हो आम के बगैचा अमरूद लीचियानी, लंगटे नहैला जवन पोखरा के पानी। कैला पढ़ाई जौने टूटल स्कूलिया, रखी है याद बबुआ अपन मंदिरिया। मंदिर के उफाजत बाजाई के छाम रे। मत भूलैहा परदेसी अपन गाँव रे। दूसरा अंतरा देखिए। हो मकई के खेत में उ सुगा बेली गावल, बंसी में डाल के चारा मछरी फंसावल। हो मकई के खेत में उ सुगा बेली गावल, बंसी में डाल के चारा मछरी फंसावल। चाची के संकीर्तन गावल हो, चाची के संकीर्तन गावल उ पीपल के छाम रे। मत भूलैहा परदेसी अपन गाँव रे, मत भूलैहा परदेसी अपन गाँव रे। अगर गीत निमन लागल होखे तो एकरा के हमारा पेज के फॉलो करम लो, कमेंट एगो कर देम लो कि निमन गोलो बानी कि बाउर गोलो बानी। तनी मुनी एने ओने भइल होई तौनो के रह सब बताएं कैसे के रहो लो के बहुत दौलत सबे के बा। जय हिंद जय भारत।